अरे तो वही तो बती हम कहे वाला बानी कि आज ना, लेकिन कम से कम जेठ आवत ओकरा के बियड़ी डालब आ बियड़ी डाल के हमरो के दू चार गो गाछी दे, ऐसे कि हमारा पपीता बराबर खाइला। अच्छा। हमारा बहुत जरूरी बा, ऐसे दू चार गो गाछी हमको जरूर दे दे। इतना इतना कृपा जरूर जी रो जरूरत बा। हाँ जी हमरो जरूरत बटे। तो चलिए 5 गो गाछी रो ले दे बसार महीना में दे लाग जला सुनो गाड़ी। हां लाग जला आ बढ़िया लस्सी के बोतलो बा। हां एगो बक्सरा सब किने जाए जे घर ही मिल जाई। हां बोखा भुलाई मत। अरे प्रणाम दीना जी, बैठी बैठी। अरे महाराज बैठी बैठी तब कुशल मंगल। हाँ सब ठीक बा ठीक बा। ठीक बानी ना। हाँ अरे महाराज कहे के तनी हमरो दुआरवा पता नहीं झाकल करी जा। क्या करी टाइम में नहीं मिलत महाराज। हां ई सब क्या बात आज का प्रणाम सो कोई ऐसे बैठल बा। अरे क्या समाचार बाप रे भाई। सब भगवान के कृपा से जीत जाता है एक दिन, पता ना। अरे हमनियों के राजनीतिक आदमी राजनीति पार्टी के तरफ से घूमत फिरत बानी जाए। कौन पार्टी से बनी? अरे पार्टी तो बोलले बनी, लोकप्रिय पार्टी से न बनी। जनप्रिय हमार पार्टी। अच्छा ठीक है भाई जना तक दोनों आदमी सेट होके एगो पार्टी में घुस में बनी जाता ना। चल भाई ठीक बा, अपन जन समर्थन से आदमी वोट बनावता। अच्छा ओम प्रकाश जी देखिए, अब सुखा सुखी बतियावत है जतनी मन निकल बुझता ना जी हम चाय बनवावता नहीं। ए महाराज के चाय के चुस्की ना चाय बनवाई हमरा पिए के मन करता। बनवाई और खाली हमर भाई अब वहां के डायबिटीज में काफी है, हमरा डायबिटीज नहीं के। जाई बनवाई चाहे तो बोरा हिल हिंदुस्तान के इज्जत। हां इज्जत। ये वो सब करे ऐसा ना कोई और जगह जाए के बा तो तनी जानते बानी। हां तनी आई कोई नहीं आए आई। हां वो सब करिन जा चलो हम एकदम बेरी ना करम। क्या बनला तुरंत लेके आवता नहीं का हो जी ना जा। हां फील्डिंग खूब होता। अरे खूब की का पूछे। लेकिन कितनो फील्डिंग करबा जा, कितनो कह दिना चा तू कितनो मेहनत करबा, लेकिन हमरे लोकप्रिय पार्टी जीती। पूरा जन समर्थन हमरे संगे बा। हमने के 2/3 वोट से जीता तंजा 2/3 वोट से। ओम प्रकाश जी का कहो तनी? अरे का बतियाओ तनी चुनाव के बारे में? चुनाव तो हम जीतते बने। अरे हम हमार जनप्रिय पार्टी बहुत तगड़ा चलतिया। का चलता? बहुत 2/3 हमरो निकलता। आबे देखा तनी का खूब अपने के हम जीता तनी ज्योतिषी है का। हाँ पता कर बनी कि जीता तनी तो काम में पड़ गई बेटे, पता चल जाई। ज्योतिष उतिष भले नहीं की, लेकिन जीता तनी जा हमनिए के मेहनत हमनिए के करत तनी जा, बुझनी समझ जाई के मेहनत नहीं के करत का मेहनत करत जा कुछ भैया तू का बतियाई बा। तू तो बूढ़ो गइला बूढ़े तो पार्टी में बतियावे एक भाई पार्टी में लौ पार्टी में सारा बंदा महाराज जी बात करे के तमीज ई बूढ़ पुरान हो गेले है, उम्र हो गेले है, बात बतिया। अच्छा बतिया अंतिम में तरक्की हो बताई दीना जी। ओम प्रकाश जी जी ये महाराज रवा सब हमारा द्वार पर आके ये अपना में झगड़ा झुगड़ी राजनीति खातिर रवा सब महाराज अपना में लफड़ा करता नहीं लड़ता नहीं, ये अच्छा बात बा हैं बताइए। का कही गलती तो हमरे से होइए गइल ह। चाचा से ना इतर बतिया के चाहत ल एकदम ना चाहत कम से कम लाज लिहाज करे के चाहिए के उम्र कर बानी। हां बात तो सही कहनी है। रवा तनी सोचे के चाहिए का सोची हम माने भतीजा बनो तन के ना तो मैं बतिया ना ये तो अब ना बतिया के चाहिए, ये तो माने गलत बात बा। हम तो मैं सुनते न रहली हूं भीतर रहली हूं तो मैं सुनात रहल हूं। लेकिन एगो चीज हमरा के बताइए जी ओम प्रकाश जी ये बताइए कि राहुल लोकप्रिय पार्टी है। जी जी हां हां तो लोकप्रिय पार्टी के जो राष्ट्रीय अध्यक्ष बा ओकरा सर्व पहचान बा जिना के अब उनकरा के चिन्हता हमनी के चिन्हतलन रावा जनप्रिय पार्टी में बानी। हां जी तो जनप्रिय पार्टी के जो राष्ट्रीय अध्यक्ष बा वो आदमी सरवा को भेंट बा जान पहचान बा नहीं के अपने में हमनी के प्रचार करत नहीं जाए। बताइए दावा दारू कुल होता बीमार हो दिन अपने पैसा से दवाई करावत नहीं जाए।
के मुख्यमंत्री बनी के प्रधानमंत्री बनी पता नहीं क्या चला अपने में मार के कपर फरोवल कर लेते नहीं जाम के तो इहे न गलती बा तो का कइल जा इहे बात सोचे के बा हां अब समझ में आवता इहे झगड़ा बात करला अब तो बताई कि रावा सब झगड़ा को के केस मुकदमा अपना में कल हेलिन जा केस लड़े के पैसा राष्ट्रीय ना वो पैसा ना दी के रवा सब दुनू आदमी अपना पार्टी जेब में के। लगावे के बा काजियों प्रकार ना की ना ना एमे तो घाही हो जाई जा झगड़ा झुगड़ी क के मारपीटी क के गोड़ हाथ तोड़ ले जा घाही हो जाई जा तो दावा करावे के उ पार्टी पैसा दी एमे के केहू देता हाँ? एमे केहू कुछ उड़ावे ना से लेनी सही बात कहनी है हां सही तो बात। बतलाई कि कहां राष्ट्रीय अध्यक्ष है हाँ। और कहां पार्टी अरे वो सब बताई महाराज या अरे हमनी के जन पार्टी में का करी आज अपन अपन बोल वाला बनावे के ना बाटे तो और हमहू सब- बानी 10 आदमी संगे तारा बुर्बक आदमी करेला अब उड़के बा वजह से लेके प्रधानमंत्री बनी हन जा राष्ट्रपति मुख्यमंत्री या एमएलए एमपी बनी हन जा रावा सब अपना में कटतन जे मरतन जे महाराज रावा सब एकदम न बुर्बक पंजनी का बुझात सर हम जाते नहीं अब हमरे कोनो काम नहीं के भागा बन गेले अरे चाय चाय पी के जाई ना चाय चाय ना पियब हाँ? अब समय खत्म हो गई चाय के बेरा बात थोड़े अब ओ तो कितना चाय पियल ले? का अब कहीं रावा सब सुनी अब हमहू चलते हमरो तनी मूड ठीक नइखे बुझात बुझली अरे अब तो हम- हमरा के चाय दी चल, अब ठीक बा, अपने के चल। दूसरा दिन फिर चाय पियल जाई अरे ठीक बा अब का- चलतन भाई लोग चलतन जा चले चले रे चाय महाराज चाय का दी। हम कहीं छो चाय। हमर जियान कहीं अरे जा जो जियान, लफड़ा झगड़ा को के रे चाय। महाराज कहीं का ए सरस जी वो राजनीति के रुआ द्वार पर दरबार लगता लेकिन आज रुआ से आदमी ना चिन्हैलन अरे जौन आदमी सुबह सुबह गंगाजल पी के आइल बा ओकरा के रुआ चाय पूछतनी ओकर चाय कब निकलगी ना ई तो एक नंबर और वो की लोग भाषा नहीं बुझात कि हाँ, चाय पी के आइल बा कि गंगाजल पियल बन गई लोग गंगाजल के आगे चाय निकलेगी तब न पान चाहता हम लोग लेकिन हैं? जानता नहीं और मौत अब भाई द्वार पे कोई आवेला तो सेवा सभा के कोई करबे करी अब का करब हां वो तो भाई ओकर फर्ज बा द्वार वाला के हैं तो वो लिहाज हम कनी के भाई चाय बनवा दे घर तो चाय फैशन हो गेल बा देखते बानी चलता जल्दी न तिवारी जी जा तनी कल खिचड़ी हो देखो तनी केनियो जोर जुगाड़ हो जाला गाँव में आदमी पैसा दे देला का पैसा समय तो खिचड़ी मनबे करू हाँ हाँ अब मालिके बोलो तानी कहली हन जो खाओ न कि 15 बोरी यूरिया खाद ले ली हो गजेंद्र के दुकनिया पास है सुना ना हाँ हाँ 15 बोरा यूरिया ले लो गजेंद्र के दुकनिया पास है आ बोल दिया कि मालिक जब बजरिया में आए तो तार पैसा दे दे उधारे दे दी हन वो अपने परिचय के हवन आ ललुआ के टेम्पुआ से लेकर जल्दी आवो चल ना देखो गाय छिछियाती आ एकरो के लेहाना पानी चलावे के बा ना समय से लेहाना पानी ना चलिए बिसुक जाई ना तो मैं ठटपाले हो जाई दूध चबोके के ना मिली हाँ हाँ जल्दी लेके आवो ठीक बा गोड़ लागत तनी मलिकार खुश रहो का हाल बा मलिकार हमार हाल तो बड़ी बेकारे बा घर में 10-5 हजार रुपयो धैले रहनी हम मजदूरी करके तो जान ली कि मैं रोगे दुख में लागल हो आ काल खिचड़ी हो मकर संक्रांति अब तो हमारा बुझाते नहीं कि कैसे मनी इहे सोच के आयल हनी कि रउआ हमरा के 500 रुपया दे देती तो हमार खिचड़ी मन जाइत हमरा और पैसा लेके घोटाला ना करो सबर आगुला हमार दिमाग चाटे खातिर हाँ हम ही तहरा के पैसा मांगे वाला मिलनी है गाँव में और ये गाँव में आदमी ना रहा हो न हमारा से धनी धनी आदमी बनाने गाँव में उधर जाके तू ना मांग ले पाओ सबर चले आवतान मालिक पैसा दे कमा के दिल बड़ा हमारा के हैं कैरेट छोट में धले बनता के निकाल के दे दे मलिकार देखिए हमरा के दुदराई मत हम सबका द्वार पर गनी हो सब कोई ऐसा ही कुकुर ने दुदरा दिलस हो हम आशा और विश्वास के साथ हनी हो रुआ द्वार पर कि हमरा के रुआ दे दे 500 रुपया दे दही और हम पैसा लेके भागम ना हम मजदूरी करके चुका देव चाहे केनू पैसा रुआ के दे देव मलिकार
हम तब दही चूड़ा ना खाई न मलिकार, दे दही हमरा के, हमरा पर दया करे। तोरा खिचड़ी को हम ही ठेका ले बानी कि हम अपन ठेका ले बानी? सबरे सबरे जतरा बिगाड़े खातिर कहीं को मन होश बड़ा संग चले आवता सामने जा सब और गांव में तारा आदमी ना मिल रहा ना भूर कहीं का सबरे सबरे जतरा बिगाड़े खातिर चले आइल। मलिकार ठीक बा, जब कह देनी हमरा के तो हम जाते बानी दुगरावत तनी, लेकिन एगो बात रउआ जान नहीं कि दुनिया में धन बड़ा ना होला, मन आ दिल जेकर बड़ा रहेला न ओकरे दुनिया संसार में नाम होला। धन कोई के कामे आवेला, कोई के धन आज तक कामे आइल बा। अरे धन तो एगो रावणों के रहे, रावण से धनी कोई ना रहे, ओकर ईटा के थोड़ी मकान रहे, सोना के लंका रहे। लेकिन समय हो, समय कोई के कतहूँ ले जा सकेला। एक दिन समय आइल कि सोना के लंका जड़ के खाक हो गई, ओकरा के आदमी आज तक नामो न रखेलन। ठीक वही तरी कंस रहे, कंसो भी एगो अमीरे रहे, वह भी एगो व्यक्तिये रहे, राजा रहे, लेकिन वो ओकरा अंदर धन के घमंड हो गई, अहंकार आ गई, तो कृष्ण के अवतार लेवे के पड़ल, ओकरो राज भी धन से हो गई, दुनिया में नाम ना भइल ओकर धन की। लेकिन ठीक हम कोनो भका भका तक थोड़ी बोलतनी, हमार दिन दशा खराब हो गया तब हम द्वार पर करल। जान ली कि मदर टेरेसा भी बानी, वहाँ के अपन देश छोड़ के कलकत्ता शहर में आनी, विदेश ले काहे खाती? धन कमाए खाती? धन कमाए खाती ना, मन कमाए खाती। गरीबन लोग के आके पूरा गरीब के वहाँ के सेवा करनी, दीन दुखियन पर दया करनी वहाँ के। आज वहाँ के पूरा संसार जानता, दुनिया जानता। ठीक बाबा आमटे भी रहनी एगो, उहों के भी गरीबन के, कोरियन के, लंगड़न के घूम घूम के जो जो के उनके भोजन पानी दाना कपड़ा लता हर चीज़ से वहाँ के उनके दान करनी, वहाँ के भी आज नाम बाटे। ठीक वहाँ के बेटा पतो भी बा, आज उनकर बतावल राह पर लिखल राह पर चल रहल बा। एगो अस्पताल बना के गरीब लोगन के, पूरा जनता के फ्री में इलाज कर रहल बा। वो जब पैसा एको पैसा निकलागत निःशुल्क दवा हो रहल बा। एगो रउआ मानी कि हमरा के दुदरावत तनी, उहों के तो आदमी न है जा, वो सब के तो धन न बा, लेकिन धन बड़ा नहीं खे, मन बड़ा बा। ठीक बा मलिकार, हम चलत हई। ए भगलू आवा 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 जा मत आवा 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 भगलू आवा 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 जा मत आवा। सुनो सुनो एगो बात सुनो, आवा बैठा। ना मलिकार ठीक है। अरे हे बा बैठा। ना ना हम ठीक बा ठीक बा ठीक बा हाँ? ठीक। ना ना अरे हे बा बैठा। ना ना अब हमारा समझ में आ गई, अब हमारा ज्ञान हो गई, हमारा धन के घमंड रहल। जा तो रो मत रो मत रो मत रो मत, जा तो हम तार का भला बुरा बोल दे, रो मत जा जा। समय समय कोई के खराब होत है मलिकार। हाँ ये तो बात तो सही में कला है। अब हमारा ज्ञान हो गई, हमारा धन के घमंड रहे, लेकिन अब तो घमंड हम ना करब, तारा का बहुत भला बुरा हम बोल देले बानी, अब ना हम बोलब। जा चुप रह, जा जा। तू हुए इंसान ना हो। हर आदमी के कीमत करे के चाहिए, हर आदमी के भाई के बराबर बा। बड़ी जोर जोर से हाला होत रहल, हम सुन के घर से अइनी हैं। ये कमल बचवा का कहे, अब देखा ना हमनी गांव के भगेलू बेचारे गरीब आदमी, और बेचारे हमरा के है हन हाथ जोड़ के चला हन कि जौन बा मलिकार कल खिचड़ी है, कल मकर संक्रांति है। हाँ हमार रोग दुख में 5-10 हजार रुपया बटोर ले, तो रोग दुख में खर्चा हो गई। हाँ 500 रुपया मलिकार हमार दे देती, तो कल मकर संक्रांति के खिचड़ी के मलिकार हम दही चूड़ा कीन के आ तिलवा में कीन के मलिकार हम मेहमान कर देती।
अब जान जे के इनकर बात सुनने तो हमारा महमंडे गरम हो गई है। अब इनका के भला बुरा बहुत कुछ बोल देनी है, लेकिन अब देखो कि सही में ई पढ़ल लिखल आदमी बारन, हमारा तो जाना था कि हमरो सबर का विज्ञान बारन। बने हाँ हाँ अब इतना बढ़िया बढ़िया उदाहरण दिलहन बात के, ऐसा नहीं बात कलहन हाँ तो हमारे दिमागे घूम गई है, हमारे हृदय परिवर्तन कर गई है, हमारे समझ में आ गई है कि नहीं हमारा से बहुत भारी गलती हो गई बा। हमारा ये गरीब दुखिया आदमी के मदद कर देवे के चाहत रहे, पैसा दे देवे के चाहत रहे, इनका के भला बुरा ना बोले के चाहत रहे। सही बात है बाबूजी। देखिए बाबूजी, आदमी के धन संपत्ति पैसा जिस प्रकार बढ़ेला बस वही प्रकार दिल दिमाग भी बढ़े के चाहिए, मन भी बड़ा होके के चाहिए, हृदय भी बड़ा होके के चाहिए, ताकि अपना से गरीब दुखिया के सहयोग जन बा तो करे के चाहिए बाबूजी। ये दुनिया में के धन लेके आइल बा, के धन लेके जाई। अच्छा रउए सोची कि भरली गांव काल चूड़ा दही तिलकुट ये सब खा के खिचड़ी मनाई, अब भगेलू भैया अगर ना खई हन तो बताई कितना बड़ा दुख के बात बा बाबूजी। तो ये से हम यही कहब भगेलू भैया, अगर बाबूजी के बात से तकलीफ लागल हुई ओकरा खातिर हम माफी चाहता नहीं। ना ना तकलीफ नहीं खिला। ठीक ना बाबूजी, हम सब बात सुन ली हैं। हम यही से हाई पैसा लेके इन्हें हाई 500 के बदला 1000 ली, अब भगेलू भैया के दे दी कि जाके काल विधवत खिचड़ी जन बा अपना बाल बच्चा में चूड़ा दही के साथ मनावस। नहीं देखो कमल बचवा ई एक नंबर के तू काम कइला हो जानला। हाँ बाबूजी। माने अब इनका के तो बोल के हम शर्मिंदगी में महसूस करता नहीं, हाँ लेकिन तू सुन के ले ला तो हम तो मंगेबे करती। हाँ लेकिन याद रहा तो बहुत बढ़िया हो गई। हाँ भगेलू ला 1000 रुपया बा, एकरा के ले ला आ जाए दो, हमरा बात के बुरा मत मनी हो, बुझे तना। ना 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 हाँ जाए दे, देखो सुना अब तारे पैसा नहीं खेला उठावे के बात समझ गेला ना। गरीब आदमी हमारा गांव के बाड़ा काल खुशी खुशी खिचड़ी मनाई है। आ देखो ये पैसा नहीं खेला उठावे के, आ तहरा जौन बात और अगर जिंदगी में कभी भी कोनो प्रकार के तहरा दिक्कत होई तो हमारे से कही हो, हम तारा के मदद करे खातिर तैयार बानी। हाँ भगेलू भैया, ये घर एकदम आपके खातिर हमेशा मदद करे खातिर तैयार रही। गरीब दुखिया के एकदम हमने के मदद करे खातिर तैयार अरे बानी। 500 रुपया से कौन हमने के ना प्रतिष्ठा घटे वाला बा, ना धन घटे वाला बा, ना 1000 रुपया से। गरीब दुखिया के दान होके के चाहिए, मदद होके के करे के चाहिए। चाहिए। हाँ करे के ठीक बा, ठीक है मलकार चलो चलो खुश रह, खुश रह। ठीक बा भगेलू भैया, ठीक ठीक चलो।